पंडू राजा, हमारा महाराज छोड़ो, पंडू राजा अन भुलागी वात। हा। वोर राणी माधुरी आंगोळी करलीदी, मातो धोलदी अन लट्टा झडकारी। ये आंकीर नेणे घणी खराब, ये आंकीर नेणे घणी डेंजर। पंडू राजार नगा पण ढगरगी, उठो दिसागो, केर माधुरी वो टांडरी, नीत बदलगी। संभो खरेन गो, संभो येर माई वोरो प्राण चलो। चलो गो। का वोर श्राप ती। हा। डगरगो। डगरगो स्वर्गेन जान तीन वाटे भळावत जातानी बेसगो। पण वन वाट मळन नकाम छेनी। वाट मळरी कोनी। कोनी मळरी। ध्या ध्या रोरो छे। हा। अन पंडू राजा तीन वाटे भळावत बेटो रोरो छे। हा। वोते नारद चलो जारो। चलो जारो बाजू। नारद विचार किनो। हा, कसेन रोरो बा? ई कलागो काळे मातेर मनक्या दिसरो छे। हा। पछी रोरोच कसेन, जान पूछू। हा। जान पूछो तो कलागो। हा। मन केवढी जान वाट मळरी कोनी। कोनी मळरी। तू तिन्ही ताल फरेवाळो छी। हा। तिन्ही तालेम गमन करेवाळो छी। हा। तू जो कलागो, मारे परिवारेन काईतरी खबर केद। केद होटो जा। जना नारद। हा। हुण पंडू राजा केरोच। हा। केन नारदेन। हा, जना। तिन्ही ताल फरेवाळो। नारदेन केरोच पंडू राजा। हा। बाबा, हा। तिन्ही ताल फरेवाळो छी कलागो। अन जरा मार कने सी ना। मार कने नारे कलागो। हा। अन जातानी मार खबरे कलागो। हा। अन मार परिवारेन कळाद कलागो। कळाद। मन तो वाट मळरी कोनी। कोनी मळरी। केवढी जान वाट मळरी कोनी। हा। जना पछे। हा। नारद स्वामी विचार किदो। विचार करले ताणी कत हसनापुर पट्टणेन आरोच। हा, होटो आहे। नारद स्वामी चलो। करतानी। हाव। नारद स्वामी होटो आतानी। हा। परिवारेन खबर पुचारोच केतानी। हमारे गुरुवरे सामा महाराज, ओरे सामेती 21.25 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई हमारे आशीर्वाद। धन्यवाद। हमारो शंकर जाधव, ये ठिकाणेरो मालिक, ओरे सामेती 21.25 रुपया, ओरे साथोसाथ हमारो भिया रूपसिंग जाधव, ये याडीरो बेटा, ओरे सामेती 51.25 रुपया। हाँ, हमारो नागर लक्ष्मण महाराज, ओरे सामेती 21.25 रुपया। ओरे साथोसाथ हमारे याडीरो मोटो बेटा हरिसिंग जाधव, ओरे सामेती 51 रुपया दे मामा। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया मर्यामार सदा आशीर्वाद। जत हात घालिये वो थारो बरोबर काढिये। हाँ। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। हमारे मोतीराम कस्तुरी, संचाली बाई, ये घरेर मालकण, ओरे सामेती 51.25 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हमारो परलू रेवाळो, हमारो चंद्र नायकेर बेटा जाधव, ओरे सामेती 51 रुपया। तिन्ही ताला फरे। सांभळ गो महाराज। आतानी पूछे लागो बापू। हाव। मार बापेर नाम लिदो कलागो, पंडू राजार नाम। हा। पंडू राजार कोई परिवार छो काई केन हक मारो कलागो। हा। बस काई वात छ केन वता। वा। याडी धुरोपती माई वेती घरेर माई। हा। बाई वाते मत करो। हा। 5 मिनिट। धुरोपती वर कोनी घरेर माई वेती। पंडू राजा मरो जरा तो धुरोपती कोनी वेती, पाची पाडीवाळ बी कोनी वेती। हा। पण धुरोपती माई वेती काई केती आरी छ। काई केरी? कुण लिदो मारे सासरेरो नाम। नारद केरोच। हाव। पंडू राजार कोई परिवार छो काई? हाव, खबर पूछू। खबर पूछू। हा। धुरोपती माई घरे माईती बोडी। एकदम धासन आई। धासरान केरी छ। हा। बापू। हाव, कुण लिदो मारे सासरेरो। द्रौपदी केरी चाथाने। काई करे केरी? भगवान कलागो मारे ससरेर नाम लिदो कलागो, काई वात छ मन केन वता। मुकाम मन केन वता। कत छ कलागो मारो ससरो, कत बेटो, कत मेला कररो छ। खबरे कत छ कोण मन कर। नारद केलागो बाई। बाई। पाची पाटेन केलागो धर्मराजा। हा। तमारो बाप केलागो। हा। स्वर्गेर माई बेटो छ, तीन वाटे फळावत बेटो छ, केवढी कुडसी वाट मळरी कोनी वंच। कोनी मळरी वन, ऊपर जार मळरी कोनी, वर आर मळरी कोनी। बस कुण करणो? हा, काई करणो? इदे पुण्यतिथी करणो केलागो। हाव। ई पुण्यतिथी करतो वर वाट मळत केलागो। पण द्रौपदी केरीच बापू। हा। नारदेन। हा। पुण्यतिथी कुण करणो ई हमेन वता केलागो। वता, ते पुण्यतिथी कोनी मालूम वेती। पुण्यतिथी कुण करणो हमेन वता। हा। नारद स्वामी केरो द्रौपदान बाई। हा। तारो भाई केलागो। हा। अंगारेर माई दियो लगाड़े वाळो। हा। तीनी तालेर माई गमन करे वाळो असो तारो भाई छ केलागो, तारे भाईने पुण्यतिथी खबर पूछला। हा, तो त्याची पुण्यतिथी। अन पुण्यतिथी कर केलागो। हा। धन्यवाद, धन्यवाद। हमारे याडीर चारी बेटी अने हमारे रूपा नायकेर इंदुबाई, वो पांची भळताणी 101 रुपया दीनी हमारे याडीर पुण्यतिथीर माई। याडी उंदेन जत हात घालिये वत हरोबरो रकाडिये, हातेर छाया माते पर रकाडिये केनी हमार प्रार्थना। धन्यवाद, धन्यवाद। तमारा मोतीराम जाधव, ओरे सामेती 60 रुपया हमारे तबला मास्टर नारद स्वामी, हा। वो घालदे कृष्ण भगवाने पर डगरगो। डगरगो, चलो गो महाराज। अन तेती ध्रुपता, हा। कृष्ण भगवाने बलाताणीन, अन आंगेर खबर पुछरीच। भजन काई को? चांदी, सोनो, माड़ी, हवेली, खेत, वाड़ी, जो मांगिया, हाँ। जको मळ जाय। हाँ। पण याडी बाप काई मळेवाळ छेनी। छेनी महाराज। अरे आपणे जन्म दिने जको छ। हाँ। आपणे आंगळी पकड़ताणी, हाँ। अन दुनिया वताय जको याडी बाप छ। हाँ। करताणी याडी बापेरो उपकार घणो मोटो छ। चांदी, सोनो, माड़ी, हवेली। याडी आपणेन जलम दिनी। दिनी महाराज। 9 मिना पेटेर माई पाळे। हा। अन खेतेन कामेन गी। कामेन गी। कामेन गी तो हेट देखन चाली। चाली, ठोकर लाग जाय तो मार। माई मारे बाळेन। धोको वे जाय। धोको वे जाय। हाव। अरे अवडा प्रेमेती पाळी तोन। हाव। अवडा प्रेमेती पोसी तोन। पोसी, पोसी। अवडा प्रेमेती दुनिया दकाळी। हाव। पण आज का बेईमान वेरोची? कसेन वेगो? आज का भूलरोची? कसेन वेगो? करतानी भजन केरोच। हा। धन्यवाद, धन्यवाद। मास्तर सुरत्या नायक तांडा, हमारे रामराय पोत कोनी का? पोती, पोता? जमाई का? काय बोला? बालाजी। ओरे सामेती, ओर सासूर पुण्यतिथि कार्यार माई 51 रुपया दे मेलो। धन्यवाद, धन्यवाद। ओ याडीर आशीर्वाद। ओरे साथोसाथ हमारो उमली याडीरो बेटा, रूपसिंग जाधव, ओरे सामेती 101 रुपया दे मेलो। धन्यवाद, धन्यवाद। याडी सदा आशीर्वाद। हा, धन्यवाद, धन्यवाद। हमारो थारू नायक, रेवाळो मांडळी, याडीरो जमाई, नानक्या जमाई, ओरे सामेती 21.25 रुपया दे मेलो। याडी ओरे कमाई बरकत है। हा, हमारे उमली याडीरो बोडी संत्याली बाई, ओरे सामेती 51 रुपया दे मेली। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया हमारे आशीर्वाद। हमारो महबूबनगर लोकांना ओरे सामेती भजन कीर्तन असली चालत तर मग पूछो। ओरे सामेती 51 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार सदा आशीर्वाद। उगार आपणेन जन्म देतानी अन आपणेन दुनिया बताय याडी बाप करतानी। अरे बाबा, सवाई। हाव। अरे याडी बाप डगर जाय पर भेनेरो काई रच? रस्तो रचला। काई आशा रच? पूरो लार रच। याडी बाप डगर जाय पर भेनेरो काई आशा, भाई पर एक आशा करच। हाव। भाई पर एक आशा, काई आशा? भाई थांब ना। राखी बांधेर आशा रिये महाराज। हा। याडी बाप डगर जाय पर भेनेरो लार आशा काई रच, भाई पर फक्त एकच आशा। एक दन तो एक राखी बांधेन बलाय मार भाई केन किदी। राखी बांधेन बलाय। हा, हा। मन एक नानक्या सो पोलकार कपडा दिये। दिये। अन मार भाई मन माने पणे दिये। हा। करतानी एवढी भेनेर आशा रे जात। हा। भाई पर। रच। करन भजन केरोच। काय केरो? राखी बांधेन आई। एन केरीच। हाव। वीरा। हाव। याडी बाप डगर गे रे। डगर गे। रेन तू भाई छी। एकलोच छी। मार तार आशा कररी छू। हाव। कन्ना। कन्ना। राखी बांधेन आऊचू रे वीरा, चुका मत मन। लाडे कोळेरी तारी भेन रे, भूला मत मन। लाडे कोळेरी तारी भेन रे, मारो चुका मत मन। हा, एक दन कना आयेची बलाय। हाव। वीरा तार वाट देखरी रे। देखरी, देखरी। करतानी भेन एवढा प्रेमेती भाईन। केरीच। भाईन केरीच केतानी। हमारो जाधव रूपसिंगेर बेटा गोपाल ओरे सामेती 51 रुपया दिनो भाई भेनेर भजने पर। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामार आशीर्वाद। राखी बांधेन आये। सांभळ रे जरा। हा। एकल भेन एकल भाई छा आवडा तू खाली बने। हा, तू भाई भेनेरो छे। भाई भेनेरो जोड छा आपणो। हाव। कारण भेन केरी। भाई केरी। अन आजूबाजू भेनेर आवागे भाई। वा भाई, वा भाई, वा। वा रे, वा रे, वा रे। 8-15 दाड़े सन छे। जे रांगेती हुशार जास बाई। हे ने। हा। कतको मजुरी कर करन पिसा गोळा करी। कसे? कसेन मार भाईन राखी ले जाय। राखी ले जाय। मार भाई म प्रेमेती भांदियो। हाव। याडी बाप तो छेनी, याडी बाप डगर ग्या छ। हा, महाराज। देखेवाळो फक्त मारो भाई छ। भाई छ। करतानी भेन भाईर वाट देखरी रा। हा। वतराज कोनी। कोनी। आजूबाजू घरेर आवाज छ भाई। वा भाई, वा भाई, वा। भाईन केरी वीरा, वतराज कोनी। कोनी, कोनी। एक झाडेर वीरा दोई झाड फुला। वा भाई, वा भाई, वा। आज भोजाईर समान मन मत भुले। हाव। एक झाडेर दोई फुल छा रे। हा, एकच पेटेम छ। बापणी भोजाई काई बी के दे, पण तू मन मत भुलेस। हा, भुलेस। एवढा भाई भेनेरो प्रेम छ केतानी। हाव। हमारे गुरु रे सामा महाराज, ओरे सामेती 51 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद। भाई भेनेन न भुली जाय। भेनेन फक्त काई आशा छेनी। काई छेनी। एक पोलकार कपडार आशा छ। हाव। प्रेमेती बोल। हा। बाटी मत घाल। पण प्रेमेती बोल। प्रेमेती बोल, भेनेरो मन धाप जावच। हाव। और प्रेम धाप जावच, केन भजन केरो छ। काई केरो? सेवालाल भगवान की जय। हे राखी बांधे। आवडा करत ती भेन केरी छ। पण भाई, काई काई भाई समज रे कोनी। कोनी समज रे महाराज। भेनेन बलायरा छोड दिने छ। बलायरा छोड दिने। हा। भजन केरो छ। हा, केरो छ। कागला। हा। दी विंडा मेलच कस बाई? हा, मेलच महाराज। कागला दी विंडा मेलच कस? हा, पण ओम कतरा फरक छ रे? कतरा फरक छ ओर माई? दी विंडा मा दी भाई मेला। कागला दी विंडा मेले। हाव। पण अन देख उंदेरो किस्मत। कवडा किस्मत। एक कोवल कच न एक कागडा कच। भेनेरो किस्मत कवडा छ। कवडा छ। कोवलेरो किस्मत कवडा छ। हाव। अरे वोज भाई भेन वोज इंडार माई निकळे। निकळे। अन वोज पेटे माईती निकळे। कागलारो कसो छ, कोवलेरो कसो छ। कागलारो कसो छ, अन कोवलेरो कसो छ। हा। अन या झाडेरो पानारो पाणी। अन या झाडेरो पाना पाणी। टेम छेनी। छेनी। पूजा टेमे गीत करो महाराज। हाव।